मधेजे जी मिट्टीअ मां जनम वठंदड़ DIG पीर मोहम्मद शाह 49 सालनि जो थी वियो। उन सिलसिले में मधेजी DM हाउस, बदरुद्दीन मीरानी, सोराब मीरानी ऐं मधेजी शहर जे मुअज़्ज़िज़ यासिर अरफात शाह जे रिहाइशगाह ते धार सदस्य जे सालगिरह जूं तक़रीबूं कोठाए केक काटिया विया। सालगिरह जे कोठायल तक़रीबन में मधेजी शहर ऐं आसपास जे माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई। तक़रीब में मौजूदु माण्हुनि चयो त DIG पीर मोहम्मद शाह मधेजी तोड़े भरपासे जे माण्हुनि जे लाइ छपर ऐं छांव आहे। असां संदसि जी वॾी ॼमार लाइ दुआ घुरायूं। ॿिए तरफ़ सैयद पीर मोहम्मद शाह जे वॾी ॼमर लाइ दुआऊं पिणु घुरियूं वयूं ऐं आयल महिमाननि खे सालगिरह जो केक खारायो वियो। आजुज़ भुट्टो, इबरत न्यूज़, मधेजी।